निर्भयं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं गजाननमान्ययोनेकदन्तं भक्तानां एकदन्तोपास्महे దగ్గర వద్దు వెనక్కి నాకు వాళ్ళు అడ్డం వస్తారని దగ్గరికి వచ్చాను అపవిత్ర పవిత్ర గర్భావస్థారేకాక్షం దేవానాం గౌనార్థం దేవతాస్వానాం ఓం గం ఘంటాయ మహి ఘంటాం సంపూజ్య వెనక నుంచి పోవాలి అందరూ కూర్చోవాలమ్మా ప్లీజ్ దయచేసి కూర్చోండి ప్లీజ్ అందరూ కూర్చోవాలి వాగ్రస్తు ఇందు వాగ్రేసు భవాగ్రేసు వనస్పత్ర శుభయాగ శుభకరణ ఏం విశేషాయామస్యాం శుభతిథౌ శ్రీమాన్ శ్రీమతః అస్మాకం సహ కుటుంబానాం యోగ క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామమోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థ సిద్ధ్యర్థం మనోవాంఛ ఫల సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వదా దిగ్విజయ ప్రాప్త్యర్థం మమ ఆదిత్యాది నవగ్రహ దోష పరిహారార్థం నరదృష్టి దోష నివృత్త్యర్థం సమస్త దోష నివారణార్థం క్రియమాణే అస్మిన్ను యోగులాంబ దేవి వింశతి తమ వార్షిక బ్రహ్మోత్సవాఖ్యే కర్మణి తురీయ దివసే సర్వ కర్మ సాంగత సిద్ధ్యర్థం ప్రదోషకాల సమయే ఉమా జోగుళాంబ సమేత బాలబ్రహ్మేశ్వర స్వామినః పరిపూర్ణ అనుగ్రహ కృపాకటాక్ష సిద్ధ్యర్థం శాంతికర కళ్యాణ మహోత్సవ ఆఖ్యం కర్మ కరిష్యే సలాహనం సుశక్తివత్మే పుత్రవారసమేతం మహాగణపతి ప్రారంభ శ్రావణ మహోత్సవ ముహూర్త అస్తు అసునే దేవనస్మాచక్షు పునః ప్రాణిమహన దేహి భాగం యశ్యేమసూర్యమచ్చరం దమనోజయమనస్వస్తి అమృతమయ ప్రాణ అమృతమాప ప్రాణానేవ సారోపక్వైతే స్వామిన్ సర్వజగన్నాథ యావత్ పూజావతాకం
सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णिकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गणाधिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम भावचंद्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुंडाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरंबाय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम कुमारगुरवे नमः ओम लक्ष्मी गणपते नमः ओम गम गणपते नमः नानाविधब्रह्मपुत्रस्वाक्षरपूजां समर्पयामि सोमं वनस्पतिर्भवैर्विद्ये नानागन्धे सुस्मितः आश्रयेषु देवानां धूपाय प्रतिष्ठिताम् ओम गम गणपते नमः ब्रह्मधूपमाघ्रापयामि राज्यं त्रिवृत्तसंयुक्तं मन्दिना योगं प्रियम् ओम हिरण्यमात्रमदा पूर्णंदरादि नव्यादादि एकदा ब्रह्मणादादि एकदा युक्तयादि संग्रामं राजजाति निर्गुण निरंजन निर्विकल्प निरामय निराख्यात पंचारिषेय प्रवरान्वित परमशिव गोत्रस्य महानटेश्वर शर्मण पुत्राय चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु निर्गुण निरंजन निर्विकल्प निरामय निराख्यात पंचारिषेय प्रवरान्वित परमशिव गोत्रस्य श्री बालब्रह्मेश्वर शर्मणे वराय चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काश्यप आवत्सार नैध्रुवत्र्यार्षेय प्रवरान्वित काश्यपसगोत्रस्य महामेरु शर्मणो नद्री चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काश्यपावत्सार नैध्रुवत्र्यार्षेय प्रवरान्वित काश्यपसगोत्रस्य मन्दराचल शर्मण पौत्री चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काश्यपावत्सार नैध्रुवत्र्यार्षेय प्रवरान्वित काश्यपसगोत्रस्य हिमाचल शर्मण पुत्री चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काश्यपावत्सार नैध्रुवत्र्यार्षेय प्रवरान्वित काश्यपसगोत्रस्य वर्तमान व्यावहारिक चांद्रमानेन प्रभावितसमुद्राणां मध्ये स्वस्ति प्रोधनावसोत्रे उत्तरायणे शेष ऋतु माघमासे शुक्लपक्षे पंचम्यां तिथौ वासरः हिन्दुवासरे शुभवासरे शुभनक्षत्र शुभयाम शुभकरण
एवं विशेषविशिष्टायां मुस्यां सुवदितौ श्रीमान् श्रीमतः सर्वेषां भक्तजनानां तत्तद्गोत्राणां तत्तत् नामधेयानां लोककल्याणार्थं विश्वशान्त्यर्थं అందరూ కూడా చెప్పండమ్మా మయా సహా దశ పూర్వేషాం దశ అపరేషాం మతో వంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం నరకాత్ ఉత్తీర్య శాశ్వత బ్రహ్మలోకే నిత్యనివాస సిద్ధ్యర్థం సాలంకృత కన్యా దానమహం కరిష్యే. కన్యాం సాలంకృతాం సాధ్యం సుశీలాయ సుదేవతే ప్రేదాహం ప్రేచ్ఛామి ధర్మకామార్థసిద్ధయే. కన్యే మే దేవి పార్శ్వయోః కన్యే మే సర్వతో భూయాత్ స్వత్తానాం మోక్షమాప్నుయాత్. విశ్వంభర పంచభూతాः సాక్షిణ్యः సర్వదేవతాः ఇమాం కన్యాం ప్రదాస్యామి పితॄణాం ధారణాయ వై. కన్యాం సాలంకృతాం సాధ్యం సుశీలాయ సుదేవతే ప్రేతాహం ప్రేచ్ఛామి ధర్మకామార్థసిద్ధయే. सहस्रमते सहस्रबालाक्षुर्वाहे सहस्रनाम्ने पुरुषाय शास्त्रे सहस्रकोटिधारणे नमः. लक्ष्मीराजसमेव बन्धासु बन्धाः संकाराधे मेक्षदाः संस्कृताः स्वस्तु. ॐ देवस्य स्वासविदस्सुरमेश्वरार्बाहुभ्यां भूष्णाहस्ताभ्यां मृदगृह्णातु यजगृह्णामि कन्याङ्गरकसम्बन्धाङ्गरकाभरणैर्युतां दास्यामि विश्ववेदुभ्यं ब्रह्मलोकजिगीषया. कन्ये ममाकृतो भूयात् कन्ये मे देवि पार्श्वयोः कन्ये मे सर्वतो भूयात् स्वत्तानां मोक्षमाप्नुयात्. विश्वम्भरपञ्चभूताः साक्षिण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि पितॄणां धारणाय वै. कन्यां सालङ्कृतां साध्वां सुशीलाय सुधीमते प्रेदाहं प्रयच्छामि धर्मकामार्थसिद्धये. आवप्पात्याः विनेदिने द्विषन्तन्नाशयन्तु मे अस्मिन् कुले ब्रह्मवत्यस्य शानिवरः उत्तरयाभिमन्त्र्या पादान् गणगायि. आवप्पादावनेदिने द्विषन्तन्नाशयन्तु मे अस्मिन् कुले ब्रह्मवत्यस्य शानि दक्षिणं पादं पूर्वं ब्राह्मणाय प्रेच्छेदो सव्यकोशोत्राय प्रक्षालितयः आदित्या उत्तरे निजात्मानं प्रत्यभिवृधेदो मयि महामयेशमयीन्द्रियं वेद्यौ तेनाहं मधुनामधव्येन परमेणान्नाद्येन वीर्येण परमान्नादमधव्योधानि मधु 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 अप उपस्पृश्य अर्हणीया अपः पूज्याभ्यां पर्वत्यमन्मयेन अर्हणीया अप इति प्राह. आमागरेषुधा वर्तिता समुंसजवैधा देशुधा सम्माद्यं प्रियाणां कुर्वधु पशूनाम्. ॐ अच्युत प्रेमेधास अच्युत अच्युतपुत्रका उदपरन्न धृष्वच्युत अच्युत प्राच्युत. स्वामी आटो कर योगमुद्राणि देवतावधाधे वर्षद्रामन्तवादर्गाः विश्वत्तेन मुद्राणाभिजेथे सुमङ्गलेर्यं मधुर्भागोऽसो सौभाग्यवत्यैरस्वायाधात्तममुरधरा. हिरण्यरूपस्य हिरण्यचन्द्रकपान्नपाक्षेति हिरण्यवर्णः हिरण्ययात्मयोने सद्या हिरण्यदातसत्यन्नमस्मै. जलकमवेल అందరూ కూడా నమస్కారం చేసుకోండమ్మా.
ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवं इन्द्रश्चाकृत्यराजधारयतां ध्रुवं ध्रुवाच्चो ध्रुवावृथिवी ध्रुवं विश्वमिदं जगतो ध्रुवाः पर्वता इमे हे राजाया वयं इहैवे शिवाभ्यभिष्टाः पर्वत इवादिचाजनिः इन्द्र इमेह ध्रुवस्तिष्ठा यः राज्यमुधारया अधितिष्ठवृतन्यतः अधरे सप्तशत्रवः इन्द्र एव वस्त्रः तिष्ठा अवः क्षेत्राणि सञ्जयन्तु इन्द्र एणवधीधरतु ध्रुवध्रुवेण हविषः तस्मै देवा अधिब्रुवन् अयच्च ब्रह्मणस्पतिः त्वां ध्रुवैते राजा वरुणा ध्रुवं देवा बृहस्पतिः ध्रुवं स इन्द्रश्चाकृत्यराज्यं धारयतां ध्रुवौ माङ्गल्यधारणमहोत्सवस्तु मुहूर्तो अस्तु पुष्कयारदधात्सवं कामस्य दृप्यमानन्दो तस्याग्रे भागये हवा मोदप्रमोद आनन्दः पुष्कयाग्रे दत्तवः पुष्के भगामस्य दृश्याणि दक्षिणानां प्रतिग्रहे मादद्युक्तमागोतुं वाचस्तस्यमधीमहि ततो नागो रोगमन्नस्य यशस्येश्वयतां मयि यथाहमस्य अधुवद्वत्प्रिये पुमानो यथाग्रे दुःखति भगवन्तप्रिये प्रिया एवं भगस्य दृश्याणि यज्ञस्य प्रियः ददामीत्यग्निर्वदते तथेति वायुना हततो अन्तेति सत्यं चन्द्रमाः आदित्यसत्यमोदिते नाभस्सत्यमाभरन् यथा यज्ञस्य दक्षिणां प्रजामेकाभस्सवृद्धताम् अन्नसरि ओम प्रजापति श्रियांजसः पुष्कयावदधात्सवो कामस्य दृप्तमानन्दो तस्याग्रे भागये हवाः मोदप्रमोदानन्दः पुष्कयाग्रे दत्ततः पुष्के कामस्य दृश्याणि दक्षिण प्रतिग्रहे मनसः चित्तमागोदो वाचस्तस्यमधीमहि मधो नागो रोगमन्दश्च यशस्येश्वयतामयि यथाहमस्य अद्रुपत्वश्रिये पुमानो यथाग्रो दुःखति भगवन्तप्रिये प्रिया एवं भगस्य दृप्तानि यज्ञकाम्यप्रियः सुदामीत्यग्निर्वदते यथेति वायुराहतत अन्तेति सत्यं चन्द्रमाः आदित्यसत्यमाविते आभस्तसत्यमाभरन् यथा यज्ञस्य दक्षिणां पशवमेकाभस्तवृध्यताम् प्रजापति श्रियांजसः पुष्कयार्धधात्सवो कामस्य दृप्यमानन्दो तस्याग्रे भागये दक्षिणानां प्रतिग्रहे मनसः चित्तमागोतुं वाचस्तस्यमधीमहि ततो नागो रोगमन्दश्च यशस्येश्वयतामयि यथाहमस्य अद्रुपत्वश्रिये पुमानो यथाग्रे दुःखति भगवन्तप्रिये प्रिया एवं भगस्य दृप्तानि यज्ञकाम्यप्रियः सुदामीत्यग्निर्वदते तथेति वायुराहतत अन्तेति सत्यं चन्द्रमाः आदित्यसत्यमाविते आभस्तसत्यमाभरन् यथा यज्ञस्य दक्षिणां यज्ञामेकाभस्तवृद्धताम् श्रियांजसः पुष्कयार्धधात्सवो कामस्य दृप्यमानन्दो तस्याग्रे भागये हवाः मोदप्रमोद आनन्दः पुष्कयाग्रे दत्ततः पुष्के कामस्य दृश्याणि दक्षिणानां प्रतिग्रहे मनसः चित्तमागोदो वाचस्तस्यमधीमहि ततो नागो रोगमन्दश्च यशस्येश्वयतामयि यथाहमस्य अद्रुपत्वश्रिये पुमानो यथाग्रे भगवन्तप्रिये प्रिया यज्ञकाम्यप्रियः सुदामीत्यग्निर्वदते तथेति वायुराहतत सहस्रेण प्रजामेकाभस्तवृद्धताम्
पशवामेकामस्तमृद्धताम् यज्ञामेकामस्तमृद्धताम् श्रियामेकामस्तमृद्धताम् మధ్యలో వక్కా ఖర్జూరం పెట్టండి. వక్కా ఖర్జూరం सर्वाय देवाय नमः ईशानाय देवाय नमः पुष्पतये देवाय नमः रुद्राय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महादेव देवाय नमः भवत्रेव शिवत्यै नमः सर्वस्यैव शिवत्यै नमः ईशानस्यैव शिवत्यै नमः पुष्पतये देव शिवत्यै नमः रुद्रस्यैव शिवत्यै नमः उग्रस्यैव शिवत्यै नमः देवस्यैव शिवत्यै नमः महादेव देव शिवत्यै नमः महाकाली महालक्ष्मी महासरस्वती महाजगदाम्बा बालब्रह्मेश्वराय नमः नानाविधमलमल पुष्पाक्षता अरध्या कुंकुमां समर्पयामि धूपम् नमस्काराय नमः पार्वती पतये हर हर महादेव हर बोलो जगदम्बा माता की बोलो जगदम्बा माता की बोलो जगदम्बा माता की लक्ष्मी समुद्रराय तनयां श्रीरंगधागे कात्यायनाय विद्महे कन्याकुमार धीमहि तन्नादुर्य प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुभक्त्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् रौद्रशक्त्यै च विद्महे शिवभक्त्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात् यो वेदादौत्तर प्रोक्त वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य